मटर सूप मोहन मठे पड़ता भाई द्वारा भाई गोटे बनइले केते टका नौंदी प्लेट बनइले गोटे आसत पुरी प्रसिद्ध मटर सूपटा केमती हो देखा कौन कौन पकेबे कहबे सेटा कौन पड़ला फास्ट लंका पड़ला हाँ तापरे खट्टा पड़े राग जीरा गुंडा चाट मसला आज मटर सूप खाइबा पूरी प्रसिद्ध मटर सूप आ टेस्ट केमती है आपन को जनइबी रेडी है मटर सूप भल तो देखा जाऊँगी खाइबा जय जगन्नाथ।